एक छोटा सा दृष्टांत, एक छोटी सी कहाणी ध्यान तै सुणना के आदमी नै जो कर्म कर दिया, जो बीज बो दिया, वो पक्का काटणा पड़ेगा, वो कर्म पक्का भुगतणा पड़ेगा। आज नहीं तो कल, कल नहीं तो परसों वो आगे आवेगा, इसमें कोई दो राय नहीं है। इस कहाणी में यही दर्शाया गया। ध्यान से सुणियो, ध्यान तै सुणोगे समझ में आ जाएगी, ध्यान तै नहीं सुणोगे कुछ पल्ले नहीं पड़ेगा। एक एक बोल ध्यान तै सुणियो। दो बेटे थे बूढ़े के, बड्डे बेटे का नाम था बनवारी अर छोटे बेटे का नाम था भीम सिंह, लाडां में कह्या करदे भीमा। अर जब बूढ़ा मरण लाग्या तो उसनै दोनों बेटे बुलाए, न्यू बोल्या, अरे बनवारी, देख मेरा आखिरी समय आ गया बेटा, अर देखे तेरा भाई छोटा भीमा, इसका ध्यान रखिए, तेरे बेटे जैसा है, कदे इसके साथ दगा मत करणा, अपणे बेटे की तरह प्यार करणा। वो बनवारी न्यू बोल्या, पापा आप चिंता ना करो, मैं अपणे बेटे की तरह इसनै प्रेम करूंगा। इतनी बात कहते ही वो बूढ़ा आदमी तो मर गया। कुछ समय के बाद में बनवारी का ब्याह हो गया। अर जो भीमा था ना, छोटा भाई, वो कुंवारा था। कुछ दिन पाछै के होया, वो जो भीमा था वो बीमार पड़ गया जी। अर उसके शरीर में ऐसी बीमारी लागी, वैद, डॉक्टर, स्याणे, सोड़े, हकीम, सारा ढा लिया, उसका आराम ही नहीं होया। अब जो भीमा था वो ज्यादा बीमार होया, ठीक नहीं होया, तब बतावें बनवारी के मन में पाप आ गया। अर उसनै मन ही मन ये सोच लिया कि बीमार तो सै, ल्या इसकै जहर का सुआ लगवा द्यूं, यो मर ज्यागा। अर रिश्तेदारां नै न्यू कह द्यांगे, गांव वाळां नै न्यू कह द्यांगे, बीमार था भाई, बीमारी में मर गया, किसे नै बेरा भी नहीं पटेगा। अर इसके नाम की जो धन दौलत है, वा सारी की सारी मेरे रह ज्यागी। इब गाम में एक वैद होया करदा, अर वो बनवारी उस वैद धोरै गया, जाके न्यू बोल्या, वैद जी, मेरा एक काम करेगा? बोल्या, के? न्यू बोल्या, मेरा छोटा भाई भीमा बीमार है, अर आपनै न्यू बेरा सै कम तै कम भी 4 साल हो गए, जमा खूब रुपया ला लिया, पर वो ठीक नहीं होता। आपनै एक काम करणा है। वैद जी न्यू बोल्या, के? न्यू बोल्या, तन्नै मैं पीसे दे दूंगा, जितने मांगेगा उतने दे दूंगा, तू उसकै जहर का सुआ ला दे। वैद न्यू बोल्या, मरवावेगा, यू के पाप करवाण लाग रह्या, मैं तो कोनी करता यू काम। न्यू बोल्या, वैद जी, रपिये दूंगा, जितने मांगेगा उतने दे दूंगा, किसे आगे मुंह खोलण की जरूरत नहीं है, अर तळै तळै इस काम नै कर दे, तेरा किते नाम नहीं आण देंदा। और वैद लालच में आ गया। कहण की बात या है, उसनै उसके छोटे भाई के भीमे के जहर का सुआ ला दिया, अर वो जहर चढ़ के ना वो मर गया। रिश्तेदार आए, गांव वाळे आए, सबकै आगे न्यू बोल्या, भाई इसकै तो बीमारी लाम्बी चल रही थी, सबनै बेरा है रे, तो भाई सुत्ते सात्ते पाया हमनै, तो मर गया भाई बेचारा यो। किसनै बेरा भाई, या कहाणी हो रही है। अब देखो लोगो, किया हुआ कर्म कभी पीछा नहीं छोड़ता है। आगे के कहाणी बनी। कुछ समय के बाद में बनवारी के घर में एक बेटे नै जन्म लिया। अर बनवारी बड़ा राजी हुआ कि वाह, मेरा तो बेटा भी हो गया। अर जुणसी धरती घर धरती थी, उसके नाम की वा भी मेरा बेटा बरतेगा अर मेरे नाम की भी, मेरा बेटा तो अच्छा अमीर हो गया। राजी हो रह्या बनवारी। अब सज्जनो, धीरे धीरे वो लड़का बड़ा होण लाग गया जी, 2 साल का, 4 साल का, 6 का, 8 का, 10 का, वो छक के गाभरू जवान हो गया। ध्यान दे के सुणियो, गाभरू होणे के बाद में बनवारी नै के करा, उसका ब्याह कर दिया 22-23 साल का छोरे का। ब्याह होते ही के होया के बनवारी का जो छोरा था नी, जिसका ब्याह होया था, हफ्ते पाछै वो भी बीमार पड़ गया। बीमार पड़ते बहुत वैद, डॉक्टर, स्याणे, सोड़े सारे ढा लिया, किते भी आराम नहीं होया उसकै भी। ना कोई झाड़ा काम करै, ना कोई बूटी, ना कोई दवाई, किम्मे काम नहीं करै। एक दिन की बात है, जो बनवारी के छोरे की घरवाळी थी, वा दवाई लेण खातर किते बाजार में जावै थी, कोई ठेला आळा टक्कर मार गया अर उसकै इसी जगह चोट लागी जी, वा कोमा में चली गई। उसनै भी खाट पकड़ ली। इधर से बनवारी का लड़का भी बीमार हो गया अर इधर से उसके छोरे की जो बहू थी, वा भी कोमा में चली गई। बनवारी बड़ा दुखी हुआ कि ओ भगवान, यू के हो गया? एक के बेटा था, वो बेटा भी खाट में घल गया अर या बहू भी कोमा में चली गई, कदे भी ठीक नहीं हो। डॉक्टर न्यू बोले, भाई इसकी सेवा कर लो, या कोनी बोलै चालै, न्यूए रहेगी, जितने दिन जीवेगी जी जाएगी, पड़ी रहेगी खाट में, कोमा में चली गई। एक दिन की बात है, बनवारी अपणे बेटे नै लेके आंगण में बैठा था, खाट घाल राखी थी, बेटा लुटा राख्या अर कुर्सी घाल के बनवारी बराबर में बैठा अर अपणे बेटे की शकल नै देखण लाग रह्या अर भूंडा मुंह कर रह्या कि देखिए मेरा बेटा कितना बीमार हो गया, बेरा नी बचेगा कि नहीं। और देखण लाग रह्या था, इतनी देर में वो बनवारी का बेटा बोल पड़्या। न्यू बोल्या, भाई साहब, के देखै मेरे कानी? बोल्या, हैं? बनवारी नै सोच्या, इसका तो दिमाग और टहल गया बीमारी नै। न्यू बोल्या, बेटे, मैं तेरा बाप हूँ। मन्नै भाई साहब क्यां तै कहवै है? न्यू बोल्या, तू मेरा बाप कोनी, तू मेरा भाई सै। न्यू बोल्या, हैं? भाई क्यूकर? न्यू बोल्या, मैं तेरा छोटा भाई सूं, भूल गया के सारी बातां नै? न्यू बोल्या, कुणसी बातां नै? न्यू बोल्या, याद सै के याद दुआऊं? न्यू बोल्या, बेटा तू के भूकै है, बीमारी में पागल हो गया के? न्यू बोल्या, ना, मैं होश में हूँ, मन्नै बीमार ना कहवै, मैं तेरा भाई सूं। न्यू बोल्या, कुणसा भाई? न्यू बोल्या, याद कर, जुणसे कै जहर का सुआ लवाया था, मैं वो ए तेरा भाई सूं, तेरा बेटा बण के तेरे घरां जाम्या सूं। इतनी बात सुण के पायां तळै की जमीन खिसक गई। Our new बोल्या, आड़ै जन्म क्यां तै ले लिया दोबारा? न्यू बोल्या, बदला लेण आया हूँ। क्यां का? न्यू बोल्या, जो मेरा हक मारया है, जो मेरे घर धरती तन्नै खाए हैं, वो सारे के सारे हिसाब गिणाऊंगा एक एक करके। यहाँ से ये कहानी शुरू होती, ध्यान दे के सुणना सज्जनों। जो बनवारी का बेटा था, वो कहण लगा कि मैं तेरा बेटा नहीं, मैं तेरा छोटा भाई वो ही भीमा हूँ, जो तन्नै जहर का सुआ लगवा के उस वैद से मरवा दिया था। एक एक भेद खोलण लग गया, एक एक बात सुणियो, क्या कहता है, सुनो। तू बाप नहीं सै मेरा, मैं लाल नहीं सूं तेरा, के नहीं समझ आई, तन्नै जहर दवा के मारा था, मैं वो ए सूं भाई। बोल सुणना, जोड़ तोड़ कितने अच्छे मिलाएंगे। तू बाप नहीं सै मेरा, मैं लाल नहीं सूं तेरा रे। तू बाप नहीं सै मेरा, मैं लाल नहीं सूं तेरा। के नहीं समझ आई, तन्नै जहर दवा के मारा था, मैं वो ए सूं भाई। तू बाप नहीं सै मेरा, मैं लाल नहीं सूं तेरा। है तू बाप नहीं सै मेरा, मैं लाल नहीं सूं तेरा। के नहीं समझ आई, तन्नै जहर दवा के मारा था, मैं वो ए सूं भाई। बाप नहीं सै मेरा। बोले, ए बनवारी, ए बड़े भाई, तेरै याद नहीं हो तो याद दिवा दूं। बोले, के के याद दिवावैगा? बोले, सारी याद दिवा दूंगा। बोले, देख बाबू, मन्नै तेरे हवाले कर गया था जब मरया, अर मन्नै तेरे पै विश्वास करया था के तू तो मेरा रुखाळी बैठ्या, पर मन्नै न्यू के बेरा था के जहरीला सांप सै, मौका देखते मन्नै डसैगा। अरे तन्नै धन के लालच में मेरी गेल गद्दारी करी रै, तू तो अन्यायी लिकड़्या, तू मेरा माँ जाया नहीं है। मन्नै के सोच्या अर तू के पाया? नंबर 1 पे क्या कहने लग्या? याद नहीं तो रे याद दिवा दूं, न्यू की न्यू सारी। न्यू की न्यू सारी। धन के कारण तन्नै करी मेरी गेल्यां गद्दारी, मेरी गेल्यां गद्दारी। भारी चाली चाल कुढ़ाळी, मैं तन्नै समझूं था रखवाळी। भारी चाली चाल कुढ़ाळी, मैं तन्नै समझूं था रखवाळी। पर तू लिकड़्या अन्यायी, तन्नै जहर दवा के मारा था, मैं वो ए सूं भाई। तू बाप नहीं सै मेरा, मैं लाल नहीं सूं तेरा। के नहीं समझ आई, तन्नै जहर दवा के मारा था, मैं वो ए सूं भाई। तू बाप नहीं सै रे मेरा। लाग्या रै, न्यू तो समझ में आगी मेरा वो ए भाई सै तू, पर तू हट के जन्म क्यां तै ले गया मेरे घरां? न्यू बोल्या, हिसाब करण खातर। न्यू बोल्या, क्यां का? न्यू बोल्या, मेरे हिस्से की जितनी जमीन थी वा बिक ली? न्यू बोल्या, बिक ली। मेरे हिस्से का जो घर था वो बिक लिया? न्यू बोल्या, हाँ बिक लिया। न्यू बोल्या, बीमारी पै लाग लिया सब किमे, डॉक्टरां कै धका दिया सब किमे। न्यू बोल्या, देख, बीमारी का बहाना लेके तेरे घरां पैदा हुआ, 20-22 साल तक तेरे घर का अन्न जल मन्नै ग्रहण करया, मेरा हिस्सा था नी, जुणसा हिस्सा था, वो सारा का सारा मन्नै मेरे ऊपर ए लगवा लिया। कदे स्याणा बणता हो, जो भी पीसा लग गया वो मेरे हिस्सा का लग गया था भाई। तेरी जमीन न्यू की न्यू, तेरा घर न्यू का न्यू, मेरा अन्न जल मेरे हिस्सा का था, मन्नै वो ग्रहण कर लिया। अर दो चीजां का हिसाब और रह गया बनवारी। न्यू बोल्या, के के रह गया? न्यू बोल्या, एक तो मांगू तेरे कानी अर्थी, अर एक मांगू सूं कफन। ये दो चीज हो जो मेरी दे दे, उसके बाद तेरा मेरा कोई रगड़ा नहीं रहेगा। तू अपणा राज्य, मैं अपणा राज्य। क्या कहता नंबर 2 पे? ए रै मेरे हिस्से की रै लाग ली जो थी दौलत सारी, थी दौलत सारी। दो चीजां की कसर रही, वे भी ल्यूंगा बनवारी, वे भी ल्यूंगा बनवारी। प्यारी एक अर्थी की कर ले, दूजा कफन मंगा के धर ले। प्यारी एक अर्थी की कर ले, दूजा कफन मंगा के धर ले। करणी रहगी विदाई, तन्नै जहर दिवा के मारा था मैं, वो ए सूं भाई, तू बाप नहीं सै मेरा, मैं लाल नहीं सूं तेरा। के नहीं समझ आई, तन्नै जहर दिवा के मारा था मैं, वो ए सूं भाई, तू बाप नहीं सै रै मेरा। सुणियो भाई, उस्तादो सुणियो। इतनी बात बनवारी नै सुणी, न्यू बोल्या, तेरे आली तो समझ में आगी। चल, तू तो मन्नै जहर का सुआ लुआ के मार दिया था, तू तो बदला ले सै। न्यू बोल्या, रै तेरे जो घर आली आ रही, वा क्यां तै कोमा में पड़ी सै, वा उन्नै के खोट कर दिया? न्यू बोल्या, तन्नै बेरा सै वा कौण सै? न्यू बोल्या, कौण? न्यू बोल्या, रै भूल गया, मुट्ठी में रुपये बोच के दे था। न्यू बोल्या, किस ताईं? न्यू बोल्या, वो गाम में बैद होया करता। न्यू बोल्या, हैं? न्यू बोल्या, हाँ, जो बैद जिसने मेरे जहर का सुआ लाया था रुपये लेके, वो बैद मेरी पत्नी बन के यहाँ पे जन्म ले रहा है। और उसने उसके कर्मां की सजा मिली है, ना तो वो जी सकता, ना वो मर सकता, वो कोमा में पड़्या है। वा खटोली भीतर घल रही है ना, वा न्यूए घली रहेगी। इतने कर्मों का हिसाब नहीं होगा, न्यूए तड़पेगा। वही बैद है, मेरी पत्नी बन के आया है। ये परमात्मा का खेल है सज्जनों। न्यू बोल्या, रै मेरे तो पहले ए जचै थी, यो बैद मीठा मीठा बोलै था कि मन्नै किमे करेगा। जो आदमी घणा मीठा बोलता होगा ना, वो चोट जरूर करेगा। घणा मीठा बोलणिया ठीक नहीं होता। जिसके मुंह पर मीठा शहद पाओगा ना, सोच लो भीतर में जहर पाओगा उस आदमी का। इसलिए घणा मीठा बोलणिया का मुंह लागणा ठीक नहीं। न्यू बोल्या, या कड़वी सच्चाई है। भेद खोलण लाग्या। नंबर 3 पे क्या कहता है? जो नार पड़ी सै कोमा में, यू वो ए बैद सै, वो ए बैद सै। ना जीणे मरणा मरणे में या ए कैद सै, इसकी या ए कैद सै। शहद सै मीठा जिनके मुंह पे फैल्या विष। विष पावै सै रूप शहद सै, मीठा जिनके मुंह पे फैल्या, विष पावै सै रूप। या सै कड़वी सच्चाई। तन्नै जहर दिवा के मारा था मैं, वो ही सूं भाई, तू बाप नहीं सै मेरा, मैं लाल नहीं सूं तेरा। के नहीं समझ आई, तन्नै जहर दिवा के मारा था मैं, वो ही सूं भाई, तू बाप नहीं सै मेरा। सुणियो भाई, आदमी किसे कर्म कर ल्यो, आगे आवेंगे भाई, ये रूल है उस भगवान का। मन्नै एक बात बताओ, आदमी बुरे कर्म करेगा, न्यू सोचेगा किसे नै नहीं बेरा, बस मन्नै मन्नै बेरा इस बात का। लेकिन एक बात का जवाब दियो, भगवान नै जो बुद्धि दी है तो जवाब देणा। मान लो एक छोटी सी अंगारी है अर उसनै आपां रुई में दबा द्यां, क्या वा अंगारी छुपी रहेगी रुई के अंदर? बताओ भाई, एक अंगारी है, उसनै आपां रुई में दाब द्यां, वा दबी रह जाएगी चाची? कदे न कदे तो वा अंगारी ऊपर आवै आवैगी, उस रुई नै और फूक देगी वा। न्यूए बुरा कर्म, बुरा कर्म भी एक अंगारी की तरह है, जिसको हम छुपा तो देते हैं, लेकिन कदे न कदे वो बुरा कर्म ऊपर आवै आवै सै। तब भाई, कर्म करया हुआ कदे भी टळ्या नहीं करता, वो आगा आवेगा। आच्छे करांगे तो आच्छे भी आगा होंगे अर माड़े करांगे तो माड़े भी आगा होंगे। यही रूल है, इस कहाणी में बताया ये गया है। और हमारा उद्देश्य भी यही है, इस जागरण के माध्यम से, इस जगराते के माध्यम से हम लोगों को यही समझाते फिरते हैं, भाई देखो, कर्म आच्छे करो बस। मैं तो या विनती करूं थारे आगे, किसे का हक ना मारो भाई, किसे की माड़ी ना सोचो भाई, किसे की जड़ ना काटो भाई। अगर आपके अंदर ये गुण हैं कि आप किसी का बुरा नहीं सोचते, आपकी नीत ठिकाणे है, तो आप जागरण करवाणे के, करणे के और सुणने सुणाणे के अधिकारी हैं। अर जे आपके मन में धड़ी पक्का मैल भरया है, पड़ोसी की जड़ नै काटो हो, भाई का हक मारे बैठे हो, बाहण का हक मारे बैठे हो, या बाहण अपणे भाई का हक मारे बैठी, अर आड़ै ठावै सै दोनूं हाथ, ए बाबा करिए बेड़ा पार, पार कोनी होंदा, डूबै जरूर गा थारा बेड़ा। ये बातें कड़वी जरूर, लेकिन साची आए है। भगवान बोळा कोन्या, उसकी न्याय व्यवस्था बहुत ही सटीक है, उसका गणित कभी भी बेकार नहीं जाता, उसका गणित बड़ा सटीक है, वो गलती करता ही नहीं। इंसान तो कर देगा, भगवान कदे गलती नहीं करेगा। जिसे भी बोवांगे उसे काटने पड़ेंगे। इस कहाणी का सार यही था। नंबर 4 पे क्या लिखा है? करया कर्म ना कदे छूटता, मंगता हो चाहे राजा, मंगता हो चाहे राजा। जो रुई में आग दबावे, पक्कम ऊपर आजा, पक्कम ऊपर आजा। गाजा रामधन बात गजब की, सुण के खुल जा अखियां सबकी। गाजा रामधन बात गजब की, सुण के खुल जा अखियां सबकी। करिए ऐसी कविताई। तन्नै जहर दिवा के मारा था मैं, वो ही सूं भाई, तू बाप नहीं सै मेरा, मैं लाल नहीं सूं तेरा। के नहीं समझ आई, तन्नै जहर दिवा के मारा था मैं, वो ही सूं भाई, तू बाप नहीं सै मेरा, मैं लाल नहीं सूं तेरा। तू बाप नहीं सै मेरा, मैं लाल नहीं सूं तेरा।